बुढ़ापे तक जवान दिखाई पड़े खातिर के कुछ ऐसन ऐसन छोटी छोटी चीज़ हम बतावत तनी जौना के रउआ सब ध्यान राखब त बुढ़ापा तक और जवानी बनल रही। एकरा खातिर कुछ ऐसन चीज़ बा जौना के ध्यान देवे के चाही। जौना के लोग छोटे छोटे बात पर ध्यान ना देला, ऐसे परेशानी हो जाला ओकरा से। तो आज छोटी छोटी चीज़न के ऊपर हमनी के आज प्रकाश डालल जाई कि कौन ऐसन चीज़ बा जेकरा के हम ध्यान दीही तो हमार जवानी एकदम बरकरार रही। जवानी कोनो बहुत बड़ चीज़ ना है। संयम से रहब तरुआ हमेशा जवान दिखाई देत रहब। अंदर से आपके मन स्वस्थ रही, आप हमेशा ऊर्जावान बनल रहब। एकरा खातिर के ई जौन बा एह बरा के वीडियो हम रउआ सबके प्रस्तुत करतानी। ए चैनल के अभी तक जे सब्सक्राइब नहीं कैले तो हम हाथ जोड़ी करब, निहोरा करब कि रउआ सब चैनल के सब्सक्राइब कर दी। बहुत बढ़िया से रउआ ये वीडियो के सुनी, अपना जीवन में उतारी, अधिक से अधिक लोग के शेयर करी ताकि लोग के अंदर ताजगी भरल रहे और हमेशा यौवन शक्ति बनल रहे। तो एकरा खातिर के छोटी छोटी चीज़ बा जौना के लोग इग्नोर कर देला, ओकरा पर ध्यान ना देला। आज हमनी के ए विषय पर ध्यान देवे के बा। तो आई सभे वीडियो शुरू करे के पहले रउआ सब सब्सक्राइब कर दी चैनल के, वीडियो के सुनी कि वो कौन कौन चीज़ बा, छोट छोट बात जौना के रउआ ध्यान देवे के चाही अपना जीवन में। तो आहार हमनी के जब शरीर में जाता तो जैसन खाइब अन्न वैसन होई मन। ऐसे आहार पर ध्यान देवे के चाही कि हम हमेशा पौष्टिक आहार के सेवन करी, सात्विक आहार के सेवन करी ताकि हमार मन पुष्ट होके सात्विक होके। भोजन के अंतराल घूंट घूंट के पानी पिए के चाही। कभी कभी बीच में अगर जरूरत पड़े तो घूंट घूंट करके पानी पी सकतानी। भर पेट भोजन कर समय पानी ना पिए के चाही, ए पर ध्यान देवे के चाही। घुट घुट करके रउआ पानी पी सकतानी, एकर वर्णन बा ताकि बीच बीच में जब घुट घुट के पानी पियब तो आपके जौन भोजन बा वो आराम से धीरे धीरे जगह धरत जाई। तो आप भोजन के अंत में भोजनांते विषम वाणी कहल बा, यानी भोजन के अंत में अगर भर पेट पानी पियतानी तो वो विष के समान आपके काम करी, वो जहर बन जाए आपके। ऐसे भोजन के अंत में भर पेट पानी ना पिए के चाही। भोजन से कुछ देर के बाद, आधा घंटा 45 मिनट के बाद आप जल के सेवन करें। अब देखिए एगो ऐसन चीज बा कि आपके पाचन शक्ति के मजबूत करी। जैसे अदरक के एक छोटा टुकड़ा बा ले ली, ओकरा पर नींबू गाड़ दी, थोड़ा सा काला नमक ऊपर डाल दी, ओकरा के मुंह में रख ली। धीरे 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 चूसत जाई, चूसत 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 पूरा वो समाप्त कर दी। तो ये आपके पाचन शक्ति के मजबूत करे वाला चीज़ बा। हमेशा ध्यान देवे के चाही कि एकर प्रयोग अपना जीवन में करे के चाही और रोज रोज ना करे के चाहिए। हफ्ता में 2 दिन एकरा के रुआ कर सकतानी। जौन भी रात में सुततानी रुआ, रात में जब आप बिस्तर पर जातानी तो एगो काम बड़ा बढ़िया चीज़ बा। पहले भी एकरा के हमनी के बुजुर्ग लोग करत रहे कि जे भी घर में रहे छोट, वो अपना बड़ के पैर दबावे। बिस्तर पर जाए से पहले जब शयन कक्ष में जाए आदमी तो आराम से पैर दबावे होकर। पैर के जौन पिंडली बा ओकरा के खूब बढ़िया से दबावला से आपकी आंत मजबूत होला। तो अगर आप केहू दबावे वाला बा तो ठीक बा, और नइखे दबावे वाला तो आप अपने से भी आराम से बिस्तर पर जाई, अपना पिंडली के खूब बढ़िया से दबाई।
ओकरा के दबाई खूब बढ़िया से, जितना अच्छा से ओकर मसाज होई तो आपके आंत के बल मिली, भोजन के पचावे की क्षमता बढ़ी, आंत मजबूत हुई आ हृदय के भी मजबूती प्रदान हुई। आपके जो रक्त संचरण बा, ब्लड सर्कुलेशन बा, वो भी बहुत बढ़िया रही। तो ये छोट छोट चीज़ बा, एकरा पर ध्यान देवे की चाहिए। ऐसन ऐसन चीज़ के बारे में हम ये वीडियो में वर्णन कर रहल बानी कि जौना के लोग इग्नोर कर देला। तो एकरा के अनदेखा नहीं करे के। सवेरे जब बिस्तर पर से आप जागत तानी तो घूंट घूंट करके गर्म पानी के प्रयोग करे के चाहिए। कम से कम आधा लीटर पानी, गर्म पानी धीरे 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 उकड़ू बैठ के अब पिए के चाहिए। एकरा से होई का कि आपके पेट साफ होई, खूब सुंदर ढंग से आपके पेट साफ हो जाई तो मन साफ हो जाई। सबसे खुशी कब होला कि जब आदमी के पेट साफ हो जाला तो एकदम मन प्रसन्न हो जाला। तो पेट साफ करे खातिर के, भोजन के पचावे खातिर के ये सब तरीका बा, अपना जीवन में अपनाई आ अपने नाही अपनहु करी, दूसरों के भी बताई। एकरा के अधिक से अधिक लोग के शेयर करी ताकि लोग एकरा से लाभ ले, अपना जीवन की खूब सुंदर ढंग से बिताई। भोजन ऐसा करी कि जौन पच जाए। आपके भोजन करे के तरीका बा कि कुछ न कुछ पेट में जगह खाली रहे के चाहिए। कभी भी भर पेट भोजन ना करे के चाहिए। थोड़ा भोजन खाली रही, थोड़ा ओकरा में हवा के जगह बन रही तो धीरे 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 भोजन पचत जाई और पेट एकदम सही ढंग से रही। तो जब पेट साफ रही तो बस निरोग रहो, आप एकदम जवान दिखात रहो, हमेशा अंदर ताजगी भर रही। यह टिप्स बा, एकरा के अपनहु अपनाई और दूसरों के भी भेजी। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागतानी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद।